बेरोजगारी के चलते लोगन मन आजिकाली ठगी के बहुत शिकार होवत हे। सब्बो बेरोजगार मन से आग्रह हवय कि अइसन ठगैया मन से बच के रहव। आज थाना मुजगहन क्षेत्र म नौकरी लगाए के नाम म करोड़ों रुपए के ठगी करैया दंपति ला करे गिस गिरफ्तार। आवव देखन ये रिपोर्ट। स्वयं ला मंत्री के ओएसडी ऑफिसर बतैया आरोपी रोशन लाल मिश्रा अउ ओखर पत्नी, जेन हा महासमुंद म होम्योपैथी के डॉक्टर हवय, दूनों मन हा मिलजुल के नौकरी लगवाए के नाम म लोगन ला अपन झांसा म लेके काम ला कराई। अलग-अलग विभाग मन म नौकरी लगाए के झांसा ला देके लगभग एक दर्जन लोगन मन से ये मन हा अब तक कुल 1 करोड़ 55 लाख रुपए के ठगी ला कर चुके हावय। ठगी के शिकार मुजगहन निवासी प्रार्थी अउ ओखर रिश्तेदार मन के शिकायत म आरोपी मन ऊपर मुजगहन थाना म अपराध पंजीबद्ध करे जा चुके हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।